अगर आप भी चाहते हैं कि सुनील शाह का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। लिखे हो गइल मोर टंकी ठोप ठोप चुआता, लिखे हो गइल मोर टंकी ठोप ठोप चुआता, लिखे हो गइल मोर टंकी ठोप ठोप चुआता। भतार साला 103 पर खूबे मुआता, भतार साला 103 पर खूबे मुआता। कबहू न टच करे ना हाथे छुआता, कबहू न टच करे ना हाथे छुआता। भतार साला 103 पर खूबे मुआता, भतार साला 103 पर खूबे मुआता। पागल भइल मोर पियवा के मोती, अब सहाला ना ओकर अति। 103 के लंगा उठा के रोज देखावेला उ अगरबत्ती। पागल भइल मोर पियवा के मोती, अब सहाला ना ओकर अति। 103 के लंगा उठा के रोज देखावेला उ अगरबत्ती। कैसे रही हो दुखवा सही हो, चढ़ल हमरो जवानी भक्का भोग करता। भतार साला 103 पर खूबे मरता, भतार साला 103 पर खूबे मरता। कबहू न टच करे ना हाथे छुआता, कबहू न टच करे ना हाथे छुआता। भतार साला 103 पर खूबे मरता, भतार साला 103 पर खूबे मरता। कितना कहीं हम ओकर लीला, तू ही कर सुनील आज ढीला। आज देखले हैं अशोक के लीला, तब फायदा ना कुछ मिला। कितना कहीं हम ओकर लीला, तू ही कर सुनील आज ढीला। आज देखले हैं अशोक के लीला, तब फायदा ना कुछ मिला। कैसे सही हो कैसे रही हो, बाटे चढ़ल जवानी भक्का भोग करता। भतार साला 103 पर खूबे मरता, भतार साला 103 पर खूबे मरता। कबहू न टच करे ना हाथे छुआता, कबहू न टच करे ना हाथे छुआता। भतार साला 103 पर खूबे मरता।